अरे न्यू कर ले, चुट्टे को उठा ले, चाहे खुले घाल दे, बाहर मेरा बड़ गल जाएगा। खुलेगा तो। नमस्ते। राम राम। अरे हो रही सै नमस्ते, राम राम भी हो रही सै, के बात है? राशन पाणी खत्म हो गया के? आंधी किसी बात करे अनीता, हम तो तेरे तै फेटण आए। क्यों फेटण ने, मैं के बीमार पड़ रही सूं, मेरे कीड़े चल रहे सैं? है, क्यों राम करे, तेरे कीड़े पड़े बता, कीड़े पड़े दुश्मनां के। नणद, तन्ने तो म्हारी याद आंदी कोनी। अर फेर सोचे ऊपर तै त्योहार आवे सै, त्योहार का भी दे आऊंगी अर नणद ने फेट भी आऊंगी। बेरा है मन्ने तम किसे के देवो सो, जिब्बे तो मन्ने आणा छोड़ दिया। ना रे नणद, पीहर में आणा ना छोड़्या करे। अर देखिए, मैं तो मेरी लाडली नणद खातर बाजार में तै सूट ल्याई पड़ा के। तू? अर मेरी खातर? और। दिखाइए। देखिए, मखा मेरी नणद ने पसंद आवेंगे, सिमावेगी, सुथरी लागेगी। देख, सुथरे सै ना? जमा सुथरे सै। इसे तो मेरी काम वाली भी ना होता है। तू ले आई सै ये। के बात है? इसी लगा ली मैं, भूखी ग्यारस है। तो नू तो ना फेंके। तो क्यूकर फेंक्या करे? शर्म ना इतना लेके चलती है नी। वो तो ना फेंके। के बात देखा है उड़े? अनीता, अच्छी बात कोनी है। तो के है फिर अच्छी बात है? इब तेरा तगड़ा ब्योंत सै तो उसमें ये थोड़ी है कि भाई तू पीहर की भी मान आदर मारेगी। तो तेरे ने पीहर चाल दे के आई थी के मैं? अक तू भाभी मेरे चाल के आई है। तेरा किमे खत्म हो रहा होगा, मन्ने ओड़े बता दे फोन करके। अक भाभी या चीज चाहिए मन्ने, ओड़े बोबा भर दियो है मैं। ना री नणद, जरूरी थोड़ी है कि हर एक बार, अर हम तो कदे आके भी कोनी बैठदे। किसी बात करे, जिसा भी थोड़ा ब्योंत सै तो थोड़ा खा ले, हाँ, जिसा घणा ब्योंत सै वो घणा खा ले। जाण हो तेरे औकात ने, जाणे सै एकली जाऊंगी तो 13-13 सूट देगी, गेले जिंगड़न और ल्याई सै, जरा पैंट शर्ट देवेगी, 511 हजार रुपये इसका हाथ में देवेगी। किसी बात करे रे नणद, छोरियां पर लिया थोड़ी करें, छोरियां ने तो दिया करें, अर हम तो म्हारा फर्ज पुगाण आए सां। यो फर्ज पूरा करण आई है के? जो लुगाइयां दिखाने में भी शर्म आओगी, मेरी बेइज्जती करण आई है तै, और किमे ना सै। मामी, मेरी ड्रेस कोन लेके आई? बेटी, मन्ने तेरा नेप का ना बेरा था, रुपये दे जाऊंगी और बाजार में तै ले आइए। ओहो, तेरे पैसे की बाट देखे मेरी तो बेटी, तेरे पैसे आवेंगे जिब या ड्रेस पहरेगी। इतनी भूखी ना सै, इतनी ता ल्या राखी सै मन्ने, समझ गई? पर मैं न्यू कड़े कहूँ अनीता भूखी है, बालकां के चाह तो होया ए करे माम्या। अरे बेटी, एक काम कर, काम वाली है नीचे, दो घूंट चा की बनवा दे। आयोड़ी ने चा तो पीणी पड़ेगी नहीं बे। ना अनीता, रहण दे, मन्ने ना पीणी चा चू, बस तेरी बात आए तो छिक ली। क्यों? ये सूट पहरे तो पहर लिए। सच्चाई तो हमेशा कड़वी लाग्या करे। ना, ना, मन्ने ना चाहिए। ये उड़ दे दे किसी ने मांगण वाली ने। पकड़ तेरा गुस्सा। ले, मन्ने वे लगा ली। इसे तो मेरे काम वाली भी ना लेके जा। अरे के बात है, चा ना पी के जावे के? तड़के न्यू कह देगी नणद के गई थी, चा की घूंट भी ना प्याई। ना, ना अनीता, घणी ए चा पी ली और बहुत सेवा करी, हजम ए कोनी होई। जा, जा फिर, रोके भी कौन सै? मन्ने तो बतांदे आणी भी शर्म आवे रे, अक या मेरी भाभी सै। आ गई के तू? आ गई। बड़ी जल्दी आई, तू तो न्यू कहती 2-4 दिन रुक के आऊंगी। ना, फिर मेरे न्यू होगी, मखा थाम आड़े कुकर काम चलाओगे। और तेरे गेल छोरा भी था, उसकी बुआ के रह गया के? ना, बुआ के कड़े, वो तो बाहर लग गया खेलण। अच्छा, के बात, तेरा चेहरा उतर रहा है किमे, कोई बात होगी? बात तो स्याणा पूछे ही ना। बहुत इतनी सेवा करी है मेरी तो, मेरी नणद ने जमा न्यू आगे तै नहीं हटी। अरे मेरी बेबे है वा, उसने बेरा है भाभी की कितनी सेवा करनी चाहिए। बहुत सेवा, माटी कुटण में, बात सुनाण में, तेरी बेबे तेरे तै आगे है। माटी कुटण में? के कहण लाग रही है तू? स्याणा, इतनी बात सुणा दी, गरीब सां, हर एक फर्ज पुगावां, कोई चीज होई, किसी चीज में पाछे नहीं हटते। और उसने इतनी माटी कूटी है, सूट भी फेंक के मारे। न्यू बोली, जांदी रह, मेरी नौकरानी ए कोनी ओटे इन सूटां ने, तो मैं पहरूंगी इनने। स्याणा, गरीब सां, जै तो उसने आणा छोड़ दिया। ना, किसी बात करे है। अरे मेरी बेबे है नी, बोल की बैड़ी है, मन की बैड़ी कोनी वा। स्याणा, लुगाई सूं, लुगाई की फितरत तै वाकिफ सूं, सारी जाणू सूं उसकी, किसी अर किसी कोनी, थाम भोले रह गए। एक बात कहूँ तने, कोई बात कोनी, जो बन गई नी वो ठीक है। या बात आड़े के आड़े दाब दिए, पर किसी ने एहसास ना होण दिए भाई अनीता ने अपणे गेल न्यू करे, ठीक सै? एक हमके बेरा लग गया नी, तो उसमें माटी अपनी ही कुटेगी। स्याणा, मैं तो कोनी कहूँ, इज्जत प्यारी सै, पर मन्ने तो उसके लक्षण ऐसे लागे सै। लुगाई आपे न्यू कह दे हैं, आई सबकी छोरी आवे, थारी छोरी कोनी आवे। कै दिन न्यू कहूंगी, अक म्हारे घर ने देख के न, म्हारे ढंग ने देख के न कोनी आंदी, म्हारी गरीबी ने देख के न। कोई बात कोनी, परमात्मा ने इसने राखणे हैं। अर एक बात है, आपां लंगड़े लुल्ले थोड़ी है, थोड़ी और फालतू मेहनत करांगे आपां। अरे ढलती फिरती छाया है, पैसा आनी जानी चीज है भागवान, कोई बात कोनी। अपना जो फर्ज है नी, आपां पूरा करांगे, उसने करण दे जो करण लाग रही है वा। ना स्याणा, मैं तो ये पाछा जाऊं खुद, जाके खुद एक ही बेइज्जती करानी है। गलत बात। तड़के तने बेरा है समाज में के होगा, तड़के आपां नहीं पहुंचे नी, तड़के किसी ने न्यू कोनी दिखे, उसने के करी अपने गैल, लोग आपां न्यू कहोगे देण का मारे आया कोनी। और जब तक अपने तै जो पुगेगा नी, वो आपां पुगावांगे, ठीक सै? तेरे खातर चाय बना दूंगी मैं। ना, मैं ही बना दूंगी, ये झोला धर आ। ना, कोई नहीं, मैं बनाऊं। ठीक सै। मेरी बात सुन ध्यान तै, मैं जाऊं घर ने। घर ने? हाँ। आज यो राम क्यूकर बरस्या? राम बरसती आणी, बादल होती आणी, के देर लाग्या करे? अरे तू तो न्यू कहे करती, मन्ने तो उड़े जांदे आणी शर्म आवे सै, मेरा स्टैंडर्ड खराब हो जा सै। आज के ध्यान में आई सै? ओहो, स्टैंडर्ड खातर ना जाती, मैं अपना काम खातर जाऊं हूँ। अर वो निजी काम सै, उड़े जाके बेरा पाटेगा वो। तन्ने के काम हो गया उड़े? सौ काम, अच्छी बात करो हो। ना बताओ, मेरा के ले है? मेरी बात सुन, मन्ने बेरा है जिसी तू सै। तू ना बताओगी, दो दिन पाछे मन्ने आपे बेरा पटना है। ऐसी कुछ बात ना सै, अक तेरे तै कोई लको। ठीक सै, फिर वो बात पहले नहीं बतानी चाहिए, पहले बता दिया करो, फैल हो जाया करे काम। चलो, जो तेरी इच्छा, मैं के नाटूं, जाया, बहुत अच्छी बात है। मैं तो न्यू कहूँ सूं, रिश्तेदारी में जाना भी चाहिए, आवे जावे की ना आन जान रहेगा, तो थोड़ा लगाव बढ़ता रहेगा। एक काम और भूल गई थी मैं कहना, वा काम आली की नीति इसी ए सै, कदे ना घणा दातार बन ज्या, कदे ना बाबूजी कहंदे पिघल ज्या। एक बात सै भाई, लुगाई की नीत नहीं बदली। अरे के मैं घर तै बाहर फेंकूं सूं, और जे इतना ही भरोसा ना सै ने, तो तू जान की टाल कर दे, घर ही रहते रह। इतना ज्यादा जरूरी है जिब्बे तो जाण लाग रही हूँ ना, मैं के जाके राजी सूं उड़े। अरे वाह बात तो मैं पूछूं सूं, उड़े जांदे आणी तो तू न्यू कहंदी, मेरा जी ए कोन करे। आज इसा के जरूरी काम हो गया, तू मन्ने कोन बताओ कि तेरी माँ का ब्याह बन रहा है उड़े ही। ओ माँ का ब्याह होया जिब्बे तो मैं पैदा हुई, और जिब्बे तेरे बरगा कोई मुंड मारी गई। हाँ, मेरे तो उसे दिन करम फूट गए थे जिस दिन तू आएगी थी मेरे। के? अरे कि मैं न्यू ए कहूँ था। तो बड़बड़ लाग रहा था बोलण, मैंने सुनी कोन थी। अरे तन्ने कोन कहूँ था देवता, बिक जा, सुथरी ढाल जा, सुथरी ढाल आया चाहिए। अच्छा ठीक सै, ध्यान रखिए फिर पूरे घर का, पत्ता भी नहीं हिलना चाहिए। अरे कड़े चीड़े चुग के ले जा ना उरे इस घर ने, यो न्यू का न्यू पाया जाएगा। और आज आओगी, एक आधा दिन रुक के आओगी। ना, ना, शाम ने उल्टी आऊंगी। वाह, तो मेरे जचा है, इसी भली कड़े सै, तू उड़े उन कर रुक जा। ना, ना, तन्ने किमे कोन कहूँ था। ठीक सै, तू मन्ने नहीं कहता, मैं चल ली। सै तो दाल में किमे न किमे काला, या गठिया सी बिना लोभ धोकड़ा ही पैर कोन टेके। सागी लुगाई लगा लिए, सै तो किमे न किमे चक्कर। सुंदरपाल। सुनो सो के, आइयो एक बारे। ठीक सै नीता? हाँ, ठीक सूं जमा। बालक बुलक सारे ठीक सै? हाँ, सब कुछ ठीक सै। अरे आदित्य, तेरी बुआ खातर कुर्सी ल्या। कुर्सी कार्सी का मैं के करूंगी? मैं तो कुछ काम आई थी, मैं भाई ने बोल दे तावली, इतना टाइम कोनी मेरे तो। तो डटे तो गी, घरां आई है, के कड़े गाम तै आ री सै? बदबू बहुत आ रही है, मेरा खड़ी का ए जी कोन लगता। और देखिए कूड़ा कचरा, इसमें मन्ने आदत ए कोनी रहने की। बस आज बुहारी ए कोनी काढ़ी, जाए तो लग। नमस्ते भाई। हाँ, ठीक नमस्ते। हाँ, ठीक सो भाई। के बात है, कित बड़ रहा था? अंदर लाग रहा था कोई काम। तो फिर उरे क्यां खड़ी होगी? आ जा अंदर, चाय पानी पी ले। भाई, चाय भी पी के आ रही हूँ और पानी भी पी के आ रही हूँ। मन्ने कुछ जरूरी बात करनी थी। बता बेबे, के जरूरी बात करनी है? अर जिद्दे मैं भाजी भाजी आई हूँ, देख, जूते पहरने भी भूल गई। के बात होगी? पीहर का चा इतना चढ़ रहा था भाई, के करूं? तो चा तो हरेक छोरी नु हुआ। झाड़ू तो छोड़ दे। अर या तो नू बोलती रहोगी, चा पानी दिया। हाँ। ना, ना, घणी तकलीफ ठाण की जरूरत कोनी। के बेरा चीनी हो, पत्ती हो, दूध पावे, ना पावे। ना, नीता। बेबे, इतना तो तेरा भाई कमावे है। कोई बात कोनी भाई, छोरे ने प्या दिए, काम आओगा। मेरे ते प्यायोड़ा के काम आओगा? ले, अरे छोरा भी पी लेगा, तू भी पी लिए, दूध गरम कर दूंगी। ना, ना, तेरा दूध प्यावड़ा तो मेरे मरोड़े लाग जाए हैं, तन्ने बेरा है ना। जो काम की बात सै ना, वो सुन ले भाई। बता दे बेबे। पूरा तैयार है ना भाई? हाँ। अच्छा। तू जान भी मांगेगी नहीं, वो भी देने हाजिर है बेबे। अरे जान ना चाहिए, चाहिए वो ही वो दे दिए बस। बता फिर तेरे के चाहिए? अपने किल्ले कै सैं भाई? किल्ले अपने पाँच। हाँ, पाँच किल्ले है ना? हाँ। तो उनमें तो भाई आधे किल्ले मेरे हैं। के बात भाई? कुछ नहीं बेबे। तो सोचा विचारी ना करे। तो कहना के चाहवै नीता, सीधे बात पै आ जा। मन्ने मेरा हक चाहिए। हैं? है तो नहीं? हाँ। कौन सा की बात कर रहा है तू? जो हक वो, मैं उरे पैदा हुई थी, ओड़ जोड़ हुई थी। अरे तो सरकार ने भी कह रखी है, अक छोरी का पीहर में आधा हक हो है। तो सरकार ने यो कोनी कह राखी के माँ बाप के प्रति छोरी का फर्ज भी होवे है। अच्छा, छोरी अपना घर छोड़ दे है और छोरा ओड़े खुट्टा जमा के बैठा सै, वो हक छोरे के हो है, छोरी का नहीं होंदा कुछ। तोड़ बात कोनी बेबे, तन्ने हक चाहिए, हाँ? हक भी देवांगे। ये राजी होगी तो नू कह देंदी सीधे, भाई मन्ने तो हक चाहिए, मैं अपना आप दे देंदा। और किल्ले, किसी बात करो हो, छोरी का पीहर में कौन सा हक होवे है? कद छोरी हक लेण लगी? किल्ले किल्ले नहीं। अच्छा। यो घर कै गज में है? 150 गज में बेबे। 150 गज, तो यानी कि 125, 125 बट्टा आ गया होगा। ना, ना, मैं ज्यादा लगा गई, 150 में तो फिर 50 और 25 आ होगा। हाँ, तो यो भी आधा आधा कर दिए। ना, सुन नीता, नीता किसी बात करे सै? कड़िया तारे जे सारी, हम रोड पर रह लेंगे, सारा ही ले ले। फालतू बोलण की जरूरत कोनी सै, मैं न्यू कहूँ, सीधी उंगली तै काम बन जाए ना तो टेढ़ी करण की कोई जरूरत ना होती। और आखिरी में वो टेढ़ी करनी पड़ जाएगी फिर मन्ने मजबूर। क्या तै? तेरी माँ बीमार होई थी, एक दिन भी तन्ने आके नू ना पूछी, भाई के लागण लाग रहा है, के ना, माँ तू ठीक सै के ना? 5 किल्ले की कमाई। 5 किल्ले की कमाई थारी छाती में उतरण लाग रही थी, के बात है? मन्ने पूछा था, अक भाई के फसल आण लाग रही है, के कमाई होण लाग रही है? क्या तै? तेरा छोरा बीमार होया था, जब ठा के भी इन्ने ना देते, वो कर्जा आज ती नहीं पाट्या है, म्हारा की तो बारी ए कड़ै है। मेरा किमे करदे हार कोनी हो रे, अर मन्ने है ना बहुत बढ़िया प्लाट चंडीगढ़ में देख राख्या है, अर मेरे छोरे खातर मन्ने चाहिए पैसे, अर यो रखी बेच के जमीन मैं ओड़े लेऊंगी, अर ओड़े बनाऊंगी आलीशान बंगला। ठीक? हाँ। बहुत ठीक। जब सुथरी ढाल दे दोगे तो ठीक सै, ना तो वर्दी आले आते आनी देर ना लगाऊंगे, 1 मिनट में आऊंगे न्यू। अरे भाई बात सुन, अब तक का टाइम है मेरे धोरे, ज्यादा टाइम मेरे धोरे भी कोनी। किसी बात करे नीता, अब तक अभी घणा टाइम नहीं दे दिया तन्ने? तो नू कर, हमने तो मूसे आली गोली लेके दे दे, सारा ही तेरा रह जाएगा, किसे पे लेने की जरूरत ही कोनी पड़ेगी तन्ने। मूसे गोली मैं क्यों दे दूं, थम खुद ले लोगे। ए बेबे, किसी ने लेने की जरूरत कोनी, ठीक सै? और कोई बात कोनी, तन्ने तेरा हिस्सा चाहिए, जरूर देवांगे। तो टाइम बताओ ना फिर। चाहे बोली बेबे तड़के ले ले। अच्छा। हाँ। ठीक है। फिर अब बाहर लकड़ा के ढूंढते। कड़े जाने की जरूरत कोनी बेबे, नू कर, आ जा, चाय पानी पी ले, रोटी टुक्का खा ले। चाय पानी, रोटी टुक्का, सारे मेरे सासरे में नू बेरा है, अक नीता जाए उड़ै जी कोन लगता। अर इस मोहल्ले में बेरा पाट गया बने है ना, अक इनकी छोरी आवे सै ना, उल्ट पाए निकले है। मेरे तो भी उल्टी पड़न हो रही है। तड़के गली आले ने बेरा लागेगा, लोग थू थू करेंगे। क्यों करेंगे थू थू? एक बात की सौ बात बनाओगे। हमने ऐसा पॉइंट बता जाऊंगी, उनकी बोलती तले की तले। न्यू कह दिए गोड्डा मोड़न आई, आड़ पड़ोस में मौत हो रही थी। हाँ, भाई भाभी का गोड्डा मोड़न आई थी, जिंदे जिया का। ठीक है। और मन्ने इसी पहली बाणिया देखी है, लोग नू कहा करे, भाण भाई का किसे ना ना बांड्या, और सारा लगा करे, जिसका धोरै दो आने हो जाया करे, नू माटी ना कूट्या करदे इसकी ढाल। फिर के बात होगी? हेलो। इसका भी हिस्सा है। बात सुन, उनमें तो कोनी मैं, जो ले भाई, ले जा पैसे, ले जा दाने, ना, ना। ओ, वो भी कोनी उसी तो तू। मन्ने बनना भी कोनी। हाँ। समझ गई? तो ठीक सही है, जोड़े हाथ, जा, लिकड़ ले, और ले जे तेरा हक, मिल जाएगा। सबके में तो अब तो, समझ गई? म्हारी घेटी काट जा। घेटी तो भगवान आप काटेगा, मन्ने काटने की जरूरत कोनी जिसे। और तो भगवान देखण लाग रहा है, जो जिसा करेगा वो भरेगा फिर। किसी बोली बात करे तू, नाराज होके गई नहीं मेरी बेबे। तो बेबे भी किस माटी के बना रहे हो ताम? इसी बेबे का तो आग लगा दे, गाल के बीच में खड़ी करके ने। अरे लुगाई, जिसका जमीन कोनी होंदी, जिसका ढूंढ बार नहीं होंदा, वो भी आदमी रहंदा होगा। तो न्यू भी कोनी होया करता, यो कौन सी किताब में ना लिख राख्या, छोरी पीहर में तै के ल्यावेगी? कोई बात कोनी, जड़ै मेरा हिस्सा है, उड़ै मेरी बेबे का भी है। अर एक बात है, थोड़ी खुशी खातर उसने के मांग्या है? इसकै लाई आग लाग है, और इससे फालतू के मांगेगी या? अरे कहण लाग रही थी। सबके में तो मांगी, और इससे फालतू के मांगेगी? थारा भी ठा के दे दियो हिस्सा। हाँ, माँ बेटा लिकड़ लेंगे उरे तै, और थाम रह लियो। कड़े नहीं लिकड़्या करते। ना लिकड़्या करदे। तन्ने के बेरा मैं के लेण गई थी? तू बड़े कान लगाई राखे इस बात में। घणी स्याणी बणन की जरूरत कोनी। 30 साल हो गए मेरे आई तनै, मैं तेरी रग रग तै वाकिफ सूं। अरे बिना मतलब तो तू किसे नै गाल भी कोन काढे। मन्नै बेरा है, तू कोई न कोई जरूरत में गई थी। तो फिर के गलती कर दी मन्ने? मेरा हक है, जामी जणी थी मैं उड़े। ठीक है। बड़ी भारी गलती हो रही अगल्यां तै। क्यों? उन्हें तन्नै जाम दी, पाल दी, पलोस दी, ब्याह दी। हाँ, तो और फिर भी तेरे हक रह गए उड़े। हाँ, तो हिस्सा तो सही फिर। सरकार भी कहे तो छोरी का हक होना चाहिए। चलो स्याणी, बहुत अच्छी बात। देख, मेरी बात सुन, आप ही नहीं तो तेरे गेली घुला मैं बात, मैं तन्नै एक सीधी ही बात समझाऊं। हाँ। तू उनकै एक छोरी सै। हाँ। उनका इतना जुगाड़ भी कोनी। भाण मेरे भी दो सै, उनका भी हक सै। मैं फोन कर दिया, वे भी आवैं सै, हक दे के भेजूंगा। किसी बात करण लाग रहा है, उनका किसा हक सै? क्यों? क्यों के? और जब तेरा हक हो सकै तो उनका क्यों कोनी? तो वे मांगे के हो रहा है? तू के मांगे गेल डांगर? तू जिस ढाल उस घर में जामी थी ना, न्यू ए म्हारै वा जाम रही सै। किसी बात करण लाग रे, बावला तो ना हो गया है? अब तेरे बुद्धि सै के सै? पजामा ले रहा अकल की जगह। बावला मैं कोनी हो रहा, तो बावली हो रही सै तू धन का चक्कर में। ना, मैं कोई बावली ना हो रही। अर मन्ने जो कह दी ना, वो कह दी। कोई ना, फोन करके कह दे ना, कोई हिस्सा नहीं है थारा। क्या खातर कह दूं? मैं तो दूंगा, राजी सूं हक देण में। तू ले सकै थारे घर क्यां का, तो मैं भी दे सकूं हूँ। स्याणा, ठंडे दिमाग तै सोच। देख, मेरा एकली का फायदा कोनी, उसमें फायदा तेरा भी है। अपनी या जमीन भी होगी, अर वा भी आगी। अपने बालक काचे काटेंगे जमा, ऐश करेंगे, बंगले में रहेंगे भाई। घणी स्याणी बणन की जरूरत कोनी। किसे गरीब का गर्दन पर छुरी धर की मन्नै अर मेरी औलाद नै काचे कोनी काटने। देखी, सब बावला आदमी सै, घर नै आई लक्ष्मी कै ठोकर मारण लाग रहा है। कोई तो न्यू कह कर महाराज लक्ष्मी आ जा, अर यो लातां तै उड़ाण लाग रहा सै। अरे मेरी औलाद खातर मन्नै सोचणी सै, मैं मरया कोन सूं, समझ गई? तो फिर मैं किसे का हक नहीं ल्याई स्याणा, मैं मेरा मेरा लेके आई हूँ, उसका तो हक उसके धोरै है। मैं तेरी बात मानूं, सहमत सूं मैं तेरी बात। हाँ, तो बस तो फिर। तो मैं भी म्हारी छोरियां नै उड़े हक दूं हूँ, मेरा तो रखूंगा। दो हक उनके हैं, एक हक मेरा, तीसरा रख लूंगा, दो उड़नै दे दूंगा। आज ताईं तो वा उरै आई कोनी, अर जागे इस घर में आगी ना, तो उनके पंज्यां नै उड़ाई दूंगी। क्यां तै? तू उनका पंज्यां नै काट देगी? तेरे पंजे काटणिया कोई कोनी के? अरे सत्यानाशण, मैं तो न्यू सोचूं सूं, तू मेरै कड़ै ब्याही आगी। अरे तू तो लुगाई जात पे भी धब्बा सै। अरे तन्नै शर्म आणी चाहिए। अरे वो गरीब के ले रहा सै? अरे उसकी बड्डी भाण तू, वो तेरा छोटा भाई, वो तो न्यू सोचे मेरा बाप बरगा साथ देगी मेरी बेबे, अर तू जाके हक मांग की खड़ी होगी। अरे न्यू बता, ये नोट तू अर्थी का बांध की ले जाएगी के? तन्नै न्यू होणा चाहिए, मेरा भाई दुखी ना हो। अरे मैं खड़्या तेरे स्यामी, अपणे क्या ही कमी सै? शर्म कोनी आई तन्नै एक बार भी? स्याणा बस, कोना सुनी जाती ये बात। अर जे ये बात पहली बता दे रे, तो मैं समझ जांदी। मन्नै कोई ऐसे ऐसे सीख के देणिया ना मिल्या। हक भाई तै बढ़ के, भतीजे तै बढ़ के कोई जगत में किमे ना होता। न्यू कहा करै, धणी मरे रांड ना होती भाणे, भाई मरे रांड होया करै। धणी तो जगह जगह पे बण जा, भाई कोई भी ना बणे, चाहे कोई लाख रुपये देते हो। क्यों? ये बात पहली भेजे में कोनी आई, कड़ै गई थी? अरे तै तो मेरा भी सिर नीचा कर दिया। तू न्यू बता, उड़ै मैं चौड़ी छाती जाके करकी जाया करदा। अरे बात जाणदे ने मन्नै न्यू शर्म आओगी, तू इसे लक्षण कर आई। अरे के कहेंगी वो मन्नै? मेरे तै ना कही जागी, अर मेरे भाई नै तै कह दिए, अक हमनै कोई जमीन ना चाहिए। अर तन्नै चाहिए ना, तो हमनै बता दिए, हम सारा लगावांगे। अरे तेरा भाई गऊ बरगा सै, उसकी तो बोल भी कोन पाटी, उन तो फोन भी कोन करया। वो तो ठीक सै भला उस पिंकी का, उन फोन करके मन्नै न्यू बता दी, वो इसे गज गाड़ की गई सै उरै। नहीं मन्नै के बेरा पटा रहा। स्याणा, माफ कर दे बस, आखिरी और पहली बार, कदे भी गलती नहीं करूंगी, जीऊंगी तो। एक बात बताऊं, इस गलती का मैं माफी नहीं दे सकता। माफी मांगनी तेरे भाई कन जाके मांग, वो माफ करेगा ना। देख, मेरा तो ब्याह ही है री सै, मैं तेरा धक्के नहीं मार सकता, मेरा धर्म ही कोन बनता। मेरी हिम्मत कोनी, मैं मेरे भाई और भाभी के स्यामी जाऊं, मैं तो जीते जी मर जाऊंगी। लेकिन मैं चालूंगा, कोई गलत काम हो जाए ना, उसका पछतावा भी हो सै और माफी भी हो सै। तू माफी मांगेगी ना, वो इसे दिल का कोनी, तन्ने माफ करेगा। मैं ना जाऊं, मैं तो उरे गोली खा जाऊंगी। मैं मेरे भाई के स्यामी ना जाऊं। अरे मैं पापण सूं, हत्यारण सूं, मैं क्यूकर जा सकूं उस भाई के स्यामी? मन्ने बेरा था, जिसी सोच उसी बात सोचेगी तू। अरे मरना तो छोटा सा काम सै, कोई मर जा, रांड की रांड मर की दिखा दे। तू उस गलती ने माफी मांग की और फील कर की और उसके लो लाग की, उसने न्यू जी की दिखा, भाई मैं खड़ी सूं तेरे गेली, कोई भी जरूरत पड़ेगी आधी रात तेरे काम आऊंगी। हाँ, मैं उरे कहण लाग रही हूँ। जिद पछतावा होगा तेरा। मेरे भाई ना कोई भी तकलीफ होगी, मैं मेरे भाई के स्यामी खड़ी पाऊंगी। अरे तेरी इज्जत खातर कहूं सूं, मेरी बात सुन, नाम तेरा होगा और दूंगा मैं, तू बरतण आली बने। चल ठीक है, तो आप आगे होगे। हाँ, मैं तेरे आगे, तू मेरे गेली। चल। आगे तो इसी गलती ना करिए। कोन्या करूँ स्याणा, चल। आजा।